ते रोवत काबर हस? मैं हूँ ना वो, मैं तो पापा से बात करूँ ना वो। बाबू, मैं नहीं जानव, आजेच मोर घर आके पापा से मैं शादी के बात करबे। वाह, त इतना जल्दी शादी करबे वो? मैं नहीं जानव, उससे बात करबे कि नहीं करबे, नहीं करबे, तही पेड़ में लटक के मर जाहूँ। दादा। अच्छा ठीक है, त जा घर, मैं कका संग आके तोर पापा से बात करत हूँ। आओ। कका, ए कका। का होगे रे? अतका काबर चिल्लात हस? चल ना वो गोपाल मन घर जाबो, कटोरी के हाथ मांगे बर मोर बर। वाह, ओखर हाथ ला का करबे? अरे मजाक करत रहेंव, रुक कपड़ा पहिन के आत हंव। हाँ जा। सुन कका, एकदम प्यार से बात करबे, मोला बिल्कुल भी आनाकानी नहीं चाहिए, मोला एकदम फटाक से बिहाव करना है यार। अरे चल तो, मैं बात करिहंव। चल। सुन तो गा रोशनी के पापा। ए कका, का होथे गा? बिहाव होत तइसे लगत हे। अरे नहीं, पर वो तो मैं भी देखत हूँ, लेकिन होत का हे? ओकरे में पूछता। ए गोपाल, का होथे हा? अरे बारी में चुपके चुपके मिलत रहिस हे दुनों झन, देख ना, शादी करवा दे साले ला। कइसे बतावं तोला वो, मोर मन के बात ल कुसुम।